बहुत सुंदर बान्हा बड़ी सुंदर माहौल बा, बहुत बड़ी बढ़िया व्यवस्था बा। ए माई सिटी रोका भैया देखा तनी सीटिया तनी रोक दो। बूढ़ा ब्यास के लगे बोलने का बा ई जौन मान सम्मान मिलता ई सब माई तार कृपा बा। सरधा सजा के मैया है सरधा सजा के मैया, सरधा सजा के मैया तोह के गोहरावता असुमिरन में आज आजा हई बुढ़ावा बोलाओ के धरती से परमादरणीय हमरा अमित भाई बहुत बहुत रुपया दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन व वंदन बा भगवान रख बनौले राखी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत बा। खाली में मेलवो घुमा दिवल जाला खाली में मेला घुमा देवे के चाहिए। उपेंद्र बाबू हमरा हरे राम जी हमारा मनोज बाबा के सम्मान में मनोज मिश्रा बाबा के सम्मान में हमरा के दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा। माहौल बहुत सुंदर बा। माता बहन लो होने खड़ा बड़ी लो हम आग्रह करब जे हेने रहो सब एक साइड में आज जे भी पुरुष रहो सब बानी रहो सब हेने हो जाई कम से कम हेने मान लेते नहीं जे माता जी लोग हो जाई गुरु जी जी हाउ जाता ना हो को बाइक मोटरसाइकिल जोन बड़ी सब करे के तनी कगरी तनी क देबे के बा रात भर आनंद लेबे के बा। ए माई आसारा लगा के माई आइल तो हरदास बा भगती पाया बना बड़ा रखले भी सवास बा असरा लगा के माई आई तो हरदास बा भगती पे अपना बड़ा रखल भी सवास बा। हे माई हमरा लगा बोलने का बा कुछ ना ए माई हई तो सोनो हमा जोड़ के है दसों हम जोड़ के दसों हम जोड़ के चरणों मनावता ई प्रोग्राम देखे खातिर ही बड़ा हमरा अभिजीत बाबू आंध्र प्रदेश ले ले है। वाह वाह जी जी फ्लाइट से जा भगवान तरह के बनौले रखा हनुमान जी के कृपा यही तरी बना रहे।
बाकी होई नहीं एक जना हार्दिक हार्दिक स्वागत बा सुमिरन में आज आजा हई बुढ़ावा बोलाओ आज आजा हई बुढ़ावा बोलाओ अभिजीत बाबू बहुत बहुत रुपया दिले पुरस्कार माई के कृपा तहरा पर यही तरी बना रहे। अभी अभी हमने के कार्यक्रम के मुख्य अतिथि परम आदरणीय डिवाइन पब्लिक स्कूल के डायरेक्टर महोदय हमने के सेठ जी सुभाष सेठ जी प्रणाम करने हरवा के तो हनुमान जी के कृपा रवा पर यही तरी परिसता दिनों पर दिन राउ यही तरी देखत नहीं जब भाला एकदम होखल जाता एगो दूगो स्कूल 3 गो 4 गो 5 गो 6 गो ITI भी हो गई। अब का चाहे एजा से ले ले बॉम्बे तक ले ले हनुमान जी रवा के ही तरी कायम रखे और निरोग रहे और निरोग रह तो हमनी के तो कोनो रोग ना हो। हार्दिक हार्दिक स्वागत बा का भइल बा तने बेंजो के तने साउंड तने जिया दो उठा दो तने हरा दो केहू बड़ व्यास ना होला आ केहू छोट व्यास ना होला जेकरा पर माई के कृपा हो जाई आ जेकरा पर पब्लिक के स्नेह हो जाई ओकरे गाड़ी दौड़े लगी आ ना त जेकरा पर से पब्लिक के नजर हट पता लगी जे गड़िया के लोनवो नहीं के भला गाड़ी पर लौका फरत कम हो गइल भैया ऑपरेटर एक नंबर कोरस कम हो गइल ऑपरेटर गाड़ी से कुछ लोग घरे जितेश सिंह जी जहां भी बाने अभिषेक बाबू से तने रवा तने भेंट गली भा लगले माई लकड़ी में आग भरलू ए माई नरियर में पानी घर में सजा दो वो सही राग भवानी लकड़ी में आगी भरलू नरियर में पानी घर में सजा दो सही राग भवानी तोहरे चलते बुढ़ावा है तोहरे चलते बुढ़ावा तोहरे चलते बुढ़ावा कुछ गावत बजावत सुमिरन में आज आजा इ तोहर लइका बोला जाओ सुमिरन में आज आजा तोहर लइका बोला जतना बढ़िया माहौल बा उतने निमन तने को माता जी के तने को भक्ति मारो वाह
हो जाओ स्वागत हाँ बजौले है का बदले है कुछ बड़ा लयदार हमें लेकिन घड़ी बड़ा सकेता में पड़ गई का भइल बा हमर बेंजो मास्टर हां एगो आरा जिला में रहो सब गांव में देखले हो खूब सोशल मीडिया के माध्यम से जवैनिया जवैनी इनकर घर और जान जाएंगे बहा गइल बा गंगा जी में चल गई बा हां बड़ा दिक्कत में रहल हलो अरे वो तो पावर स्टार पवन सिंह अइले एक दिन एक ट्रक बांस दिहले अब एक ट्रक तिरपाल आ वही में बाले बच्चा जान जाएंगे रहता लो टेंशन मत करो हां माई के कृपा होई तो तहार घर तहार बन जाई बन जाए उहे घर मिल जाई जी इहे माने हो तनी हमरा के हुड़का दो एगो माई के पचरा गाई हाँ और ओकर बाद में एगो हनुमान जी के सुमरन गाई रात भर सुमरन नहीं गावत ने जी आजा ऑपरेटर धरे के बा हाँ जी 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 हम देखनी हम मोबाइल पर ये हमने के सेठ जी के मेन बाज ई है मोबाइल पे देखने है कहीं अठजाम होता रहो खूब बढ़िया से बजाओ तनी जी जी ई चली तब ई हमने के माने सौभाग्य कहाई हाँ ये नु चाहिए जी देखी बहुत लोग कहे धन बा लेकिन बहुत लोग लयदार ना होला बहुत लोग कहे धन हुई तो अपन गांव लोग छोड़ दी लागे लोग बॉम्बे रहे दिल्ली रहे दुबई रहे लेकिन लयदार सामाजिक आदमी के उहे पहचान हो जो सब कुछ रहते हुए अपना गांव जवार में अपना घरे रहे तई हम देखने हरा और सोशल मीडिया पर बड़ा बढ़िया रवा हुनकर रवा बजाओ चलिए हार्दिक हार्दिक स्वागत बा भैया यहाँ के अब का चलो अरे तू ही हड़ो का चलो धरा ई भगवान भोलेनाथ जी का साज हो एकर बोल होला पर्वत राज के ऊंच शिखर पर बैठे शिव अविनाशी नासी ताता थैया सब जग नाचे तांडव गति नगपति पर नाचे जय जय शिव शंकर हे जय जय शिव शंकर हे जय जय शिव शंकर नलवा के बेसमा तने जिया दो उठा दो तने औरी हरियो हरा दो तो लाल बाह तरवर मोती अरे जड़ल बाया चरवा ए मोया हो कि निमियन तरवा तो माई मोरी लावेली दरा बरावा हो कि निमियन माई मोरी लावेली दरा बरावा हो कि निमियन तरवा हम हरक मंच पे जाइले तो एगो बात कहिले अपना माई से बढ़ी के देवी अब बाप से बढ़ी के देवता दुनिया में केहू हो ना नो बाबा नो एक विद्वान का कथन है जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं अपना माई बाप के एक लोटा पानी नहीं खाते आ दौड़ जाता रहते हो घर भोला बाबा पागल हवे का भोलो बाबा कहेले ई जेकर जामल ह जब ओकर ना भई ई जेकर जन्मल ह जब ओकर ना भई तई हमार होई ले जाओ ना पढ़ारा तारे उसने आशीर्वाद ले ले जो कुहेली है ए बबुआ भाव लागी अढ़ौल के हरा मनुष्य माथा पर गजरवा ओ किनी नियन तरवा अढ़ौल के
परमादरणीय हमने के मनोज बाबा के सुपुत्र विवेक बाबा मौका मिली फिर बाढ़े पुत पिता के धर में आ खेती उपजे अपना आज विवेक बाबा इतना मान सम्मान हमरा हनुमान जी के कृपा भइल बा कि अब हम जानत नहीं जब क्षेत्र में अब यहाँ सब केहू पुरोहिती अब केहू करावेला अब केहू बाना कोई ना कहीं भी जाता नहीं यहाँ के आरा बलिया छपरा यूपी बिहार बंगाल तक जाता नहीं झारखंड अपन नमवा कहा यहाँ का सु- राहुली घर ह राजेश नाव ह। भैया हमरा का बहुत बहुत रुपए दिल बने पुरस्कार पैसा एकदम सोच के धोली है जब बारिश में भीजी ना सेब बा, सेब बहुत बहुत रुपया पुरस्कार ए मैया हो कि निमियन तरवा तो बाघावा हा बैठल बा बजरवा हो कि निमियन बाघावा बैठल बा बजरवा हो कि निमियन तरवा ए हो ये हमरा अभिजीत बाबू हजार हजार रुपए देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ए भाई करा के टाइट रखो ना तो जब चढ़त तबे लागत गिरे हई तो दोनों हाथ धो लेता धैले रह दोनों हाथ धैले रह हे हाथे हई है हाथे हई दोनों हाथे धर ल तो दोनों हाथ धर एक ही आसरवन बाटे शिकारी के पाचरवा मनुष्य मर जाला सेठ जी लेकिन ओकर कृति जिंदा रहेले गुण गवाला ओकर गुण गवाला है कब आज जेकर हम गीत गावत नहीं शिवानंद मिश्रा उर्फ शिकारी बाबा दुनिया में नहीं थी लेकिन बाबा के गीत ही अमर हो गई ए मैया हो कि निमियन तरवा तई बुढ़ावा हगावे या तो पहावा हो कि निमियन धन्य अब ये लेगो हनुमान जी के सुमिरन गा के अब छोड़ दो रह दो द बानर अब ब्याह कैसा अच्छा बाजार हो केहू मसूरी बेचता केहू पिपीहरी बेचता केहू भोभा बेचता बाजार हो बाजारी हो बाजार हो ये हजौना के नामे हम मेला मेला आवे जाए के बाद हनुमान जी कैसन देवता है कैसा हनुमान जी दुख दूर करेले माता सीता जी के माता सीता जी कहाँ बाड़ी साहब लंका में जी अशोक वाटिका में बाड़ी हाँ अशोक किसे कहते हैं किसे जहां कोई शोक न हो हाँ उसे कहते हैं अशोक देखिए नाम के ठीक उल्टा काम होता जहां कोई शोक न हो हाँ उसे कहते हैं अशोक हाँ आ वहीं पर शोकित अवस्था में माता जानकी जी बैठी हैं परमादरणीय हमने के डिवाइन पब्लिक स्कूल के डायरेक्टर
प्रमादरणीय हमने के सुभाष प्रसाद सेठ जी के सुपुत्र राकेश भैया हमरा के दिले बने 1100 रुपया पुरस्कार प्रणाम करते हैं। हार्दिक हार्दिक स्वागत बा, जय अभिनंदन बा, वंदन बा। भाव लागल है हनुमान जी, जहाँ कोई शोक न हो उसे कहते हैं अशोक। अशोक आ वहीं पर शोकित अवस्था में माता जानकी जी बैठी है। ऊपर से जब हनुमान जी अंगूठी नीचे गिरौले आ माता जानकी जी जब देखली तो का कहते रे, देखी के सैया के अंगुरिया के मुनरिया रे, तो देखी के सैया के अंगुरिया के मुनरिया रे, असुनरिया सकेता परली देख के सैया के अंगुरिया के मुनरिया रे, सुनरिया सकेता परली मंगल मूर्ति राम दुलारे, हे प्रभु तेरे द्वारे, हे बजरंग बली हनुमान, हे महावीर करो मंगल मूर्ति राम दुलारे, हे प्रभु तेरे द्वारे, हे बजरंग बली माता जानकी जी सोचली जे अंगूठी कहाँ से आई, कहाँ से? हमर पति देव तो समुद्र के ओह पार बड़े। मोरा रे बलमुआ आवो, भेसिरा घुराई, मोरा रे सजनवा अवधेसी रघुराई, जीत नहीं पाई मुदई कोई के लड़ाई, जीत नहीं पाई ई मुदई कोई के लड़ाई। माता जानकी जी असमंजस में बड़ी, का सोचत रे कैसे ये अंगूठी पहुंचल लंका नगरिया रे, कैसे अंगूठी पहुंचल लंका नगरिया रे, असुनरिया सकेता परली कैसे अंगूठी पहुंचल लंका नगरिया रे, सुनरिया सकेता परली शक्ति है अपार, सुन ले हमार बिनती, सुन ले हमार बिनती,
अंगूठिया पर नाम लिख रहे राम। माता जानकी जी सोचली जब पति देव के अपना नाम जब पढ़ली तो जान गई, सोचली कि जीत को सकै अजय रघुराई आ माया ते अस रची न जाए। ई अंगूठी माया से ना रह जाए। बचली हर राम नाम जोड़ाया छरिया, बचली हराम नाम जोड़ा अछरिया। माया से गढ़ाई नहीं मन में फिक्रिया, ओ माया से गढ़ाई नहीं मन में फिक्रिया। अब माता सीता जी के विश्वास हो गल कि जा जरूर केहू ना केहू आइल बा। आ हनुमान जी ऊपर से देखत रहे त चितवस गाछी के चारू और ऊपरिया रे, चितवस गाछी के चारू और ऊपरिया रे, असुनरिया सकेता परली। चारू और ऊपरिया रे, सुनरिया सकेता परली। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। वाह वाह। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। अब हनुमान जी जान गए कि हम दर्शन ना दे तो माता जी के बेचैनी बढ़ेला। बढ़ ही जाई। हनुमान जी माता जी के बेचैनी के कैसे दूर कैले? कैसे? बुझले करेज में के जानकी के बात, बुझले करेज में के जानकी के बात शुरू कैले फेणे पसे कहे राम कथा, शुरू कैले फेणे पसे वो बाथा के काथा कह के दूर कैले हनुमान। यही से कहल बा ज्ञान नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम। शिकारी राम जी से जानकी के खबरिया रे, शिकारी राम जी से जानकी के खबरिया रे, असुनरिया सकेता परली। अरे प्रेमावा से बोला ये जवानवा, से बोला ये जवानवा, आए श्री सीता हो राधा पति घन श्याम बोल
एक बार तने दोनों हाथ उठा के एगो तने बजरंग बली के जयकार बोल दी सब हाँ सब है लोग प्रेम से बोली बजरंग